अस्सलाम वालेकुम। अमेरिका, ईरान और इसराइल की जंग का आज 9वां रोज और रात गए इसराइल अमेरिका ने मिलकर ईरान पर दोबारा से बमबारी की है। और इस बमबारी की वजह से ईरान के अंदर नहीं बल्कि पूरे मशरक़ वस्ता के अंदर एक नया बहरान आ रहा है, और वो बहरान भूख और प्यास का हो सकता है। इससे ना सिर्फ ईरान को निमटना होगा बल्कि मशरक़ वस्ता के अंदर जितने भी ममालिक हैं इन सभी को निमटना होगा। दूसरी ये बात कि आखिरकार ये जंग खत्म होते क्यों नहीं दिखाई दे रही, इसकी दलील सामने आई है जो कि मैं आपके सामने रखना चाहूंगा। और ये वाज़ेह दलील है कि इस जंग को मजीद 1-2 महीने लंबा किया जा सकता है। और इस दलील से यह भी साबित होता है कि ये आने वाले दिन ना सिर्फ ईरान, इसराइल और अमेरिका के लिए खतरनाक हैं बल्कि पूरी दुनिया के लिए खतरनाक हो सकते हैं। रात गए बगदाद में, बहरीन में और कुवैत में ईरान ने दोबारा से हमले किए हैं और अमेरिकी तंसीबात को निशाना बनाया गया है। इसके साथ ही मैं आपको एक वीडियो दिखाऊंगा, वो व्यूअल जो कि इसराइल के हैं और इसराइल से लिए गए हैं। ये बात वाज़ेह तौर आपको पता होगी कि इसराइल में ना रिपोर्टिंग करने की इजाज़त है और ना ही वहाँ जख्मियों को दिखाने की इजाज़त है, और ना ही वहाँ से ये बताने की इजाज़त है कि ईरान की बमबारी की वजह से इसराइल के अंदर क्या सूरत हाल है। लेकिन इस वीडियो के ज़रिए आप अंदाज़ा कर पाएंगे कि आखिरकार इसराइल के अंदर ईरान किस तरह क़यामत बर्पा कर रहा है और वहाँ के हालात किस तरह हैं, और सेम टू सेम इस तरह हालात दिखाई दे रहे हैं जैसे गाजा के थे। आखिर में एक अहम सवाल डिस्कस करना है जो कि पाकिस्तान, सऊदी अरब और ईरान के रिलेटेड है। आपको पता होगा कि हमारे फील्ड मार्शल आसिम मुनीर साहब की सऊदी डिफेंस मिनिस्टर के साथ मुलाकात हुई है, और उस मुलाकात में यह तय पाया है कि अगर ईरान ने दोबारा से सऊदी अरब को निशाना बनाया तो पाकिस्तान इसका रद्द अमल देगा और पाकिस्तान ईरान पर हमला करेगा। और ठीक 5 से 6 घंटे बाद ईरान ने सऊदी अरब पर हमला भी कर दिया, लेकिन पाकिस्तान अभी तक खामोश है। तो इस पर भी आज हम तफसीलन बात करेंगे, क्योंकि खदशा जाहिर किया जा रहा है कि ये जंग फैलती फैलती अब पाकिस्तान के अंदर भी दाखिल हो रही है। इससे पहले अगर आप चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें, साथ आइकन को प्रेस करें ताकि खबरों का सिलसिला आप तक बआसानी पहुंचता रहे। और आपके कमेंट की जरूरत होती है, अपनी राय का इजहार जरूर किया करें। रात गए अमेरिका और इसराइल ने जो ईरान के ऊपर बमबारी की है वो ना सिर्फ ईरान के लिए खतरनाक है बल्कि पूरे इलाके के लिए और पूरे खलीजी मुमालिक के लिए खतरनाक है। और वहां जो बमबारी हुई है अबनाए हुर्मुज के करीब एक जजीरा है जो बंदर अब्बास के करीब या खलीज फारिस में बनता है, और वहां पानी की आबशीरें यानी कि वहां प्लांट हैं जो कि पानी को साफ करने के लिए इस्तेमाल होते हैं, और उसके करीब 30 सहरा हैं जो वहां से पानी पीते हैं। और उस प्लांट को निशाना बनाया गया और ईरान की जानिब से रद्द अमल दिया गया कि हम इसी चीज का इंतजार कर रहे थे, क्योंकि हमने पहले कभी भी पानी को नुकसान नहीं पहुंचाया और ना ही हमने तेल की रिफाइनरी को नुकसान पहुंचाया। लेकिन अब हमें यह खुल्लम खुल्ला इजाजत मिल चुकी है क्योंकि अमेरिका ने इस कदम को बढ़ाया है, और उसने ना सिर्फ ईरान के लिए खतरे की घंटी बजाई है बल्कि पूरे खलीजी और पूरे खित्ते के लिए एक खतरे की घंटी बज चुकी है। यहां मैं आपको बताता चलूं कि अगर हम कुवैत की बात करें तो कुवैत 90% पानी इसी प्लांट से लेता है, ओमान 86% पानी इसी प्लांट से लेता है, सऊदी अरब 70% और बहरीन 42% और दुबई भी तकरीबन 42% लेता है। तो आप अंदाजा करें कि अगर ईरान ने ऐसे प्लांट को निशाना बनाना स्टार्ट कर दिया तो खित्ते में पानी का बहरान कितना आ सकता है। पहले तो हमने ये देखा कि पूरे खित्ते के अंदर तेल का बहरान है, लेकिन अब साथ साथ पानी का बहरान भी आ सकता है, क्योंकि ईरान के प्लांट को जो निशाना बनाया गया वो अमेरिका की तरफ से था, और उस प्लांट के बदौलत तकरीबन 30 ऐसे गांव हैं, 30 ऐसे सहरा हैं जो कि इससे मुतासिर हुए हैं। और अब ईरान की तरफ से ये खदशा जाहिर किया जा चुका है कि अब आप तमाम जितने भी खलीजी मुमालिक हैं जो कि इस खित्ते के अंदर आते हैं, आप अपने पानी का बंदोबस्त कर लें। हो सकता है आइंदा दिनों के लिए, आइंदा 24 घंटों में हम भी ऐसे प्लांट्स को निशाना बना दें। एक अहम सवाल जन्म लेता है कि आखिरकार ये जंग जल्दी खत्म क्यों नहीं हो रही। दलील एक सामने आई है, वो ये है कि वाशिंगटन के अंदर एक इजलास हुआ है जिस इजलास में ये बात जाहिर की गई है कि अमेरिका और इसराइल इस जंग से एक हफ्ता पहले ये बात तय कर पाए थे कि इस जंग को हम लंबा लेकर चलेंगे, और इस जंग को लंबा ना सिर्फ ले जाएंगे बल्कि ईरान के अंदर जो अपोजिशन जमातें हैं उनको हम ये इख्तियार देंगे कि वो आकर हुकूमत संभालें।
اور اس اجلاس کے اندر جو بات کی گئی ہے اس بات کا خدشہ ظاہر کیا جاتا ہے کہ یہ امریکہ اور اسرائیل کی بھول ہوگی کہ اگر وہ یہ چاہتے ہیں کہ اپوزیشن جماعتیں آ کر ایران کی حکومت سنبھالیں تو وہ جو اپوزیشن جماعتیں ہیں وہ بکھری ہوئی ہیں، وہ ایک ساتھ نہیں ہیں، آپ ان کو ملا کر یہ حکومت نہیں چلا سکتے۔ اور دوسری جانب امریکہ نے تقریباً اپنے $20,000 والے جو میزائل ہیں وہ بھی اسرائیل کو سپلائی کرنا سٹارٹ کر دیے ہیں، اور اسے باقاعدہ طور پر یہ کہا گیا ہے کہ اس جنگ کو لمبر لے کر چلنا ہے۔ یعنی ان دونوں کے یہی مائنڈ سیٹ ہیں کہ ہم ایران کے اندر رجیم چینج کریں گے۔ رات گئے ایران نے دوبارہ سے خلیجی ممالک کو نشانہ بنایا ہے، جس میں بغداد ہے، کویت ہے اور بحرین ہے۔ ان کے اندر جتنی بھی امریکہ کی تنصیبات تھیں، امریکہ کی ایجنسیاں تھیں، ان کو نشانہ بنایا گیا ہے۔ اور قطر کے اندر جو امریکہ کی تنصیبات ہیں ان کو جب ایران نے نشانہ بنایا تو وہاں آپ دیکھ سکتے ہیں ویڈیو کے اندر بھی ایک ایسی ان کے پاس ٹیکنالوجی ہے کہ ایک ہی منٹ میں تقریباً 400 سے زیادہ گولیاں وہ اپنے آپ سے نکالتی ہے، اور محسوس ایسا ہوتا ہے کہ یہ ایک لہر گئی ہے، لیکن وہ لہر نہیں ہوتی بلکہ 400 سے زیادہ گولیاں ایک ہی منٹ کے اندر اور ایک ہی فائر سے وہ نکلتی ہیں، اور اس نے ایران کے میزائلوں کو نکارہ بنایا ہے۔ تو ایران کی جانب سے دوبارہ سے حملے سٹارٹ کر دیے گئے ہیں۔ ایران نے باقاعدہ طور پر یہ بھی کہا کہ ان حملوں میں کمی ہو سکتی ہے، لیکن وہ کمی کوانٹٹی کے لحاظ سے ہوگی، کوالٹی کے لحاظ سے نہیں۔ یعنی پہلے اگر ہم 200 میزائل فائر کرتے تھے تو آج ہم 100 میزائل فائر کر سکتے ہیں، لیکن وہ 200 کی جگہ سے بھی زیادہ ہوں گے۔ تو آپ اندازہ کر سکتے ہیں کہ ایران نے کتنی تباہی مچا دی ہے، کتنی تباہی اس خطے میں کر دی ہے۔ یہاں ایک ویڈیو آپ چلتی دیکھ رہے ہوں گے کہ یہ اسرائیل کی ویڈیو ہے، اور آپ ویڈیو کے اندر آواز بھی سن پا رہے ہوں گے کہ وہ ایران سے کہہ رہے ہیں کہ پلیز ایران سٹاپ، یعنی کہ وہ ایران کے سامنے گڑ گڑا رہے ہیں اور ایران کے سامنے یہ کہہ رہے ہیں کہ آپ خدا را بس کر دیں، معاف کر دیں۔ اور یہاں انڈیا کے صحافی نے بھی بات بتائی ہے کہ اسرائیل کے اندر تمام میڈیا بند ہے، وہاں رپورٹنگ نہیں کرنے دی جاتی۔ وہاں الجزیرہ بھی گیا ہے تو اس کو بھی منع کر دیا گیا ہے کہ آپ نے دنیا کے سامنے یہ نقشہ نہیں لے کر آنا کہ ایران کے ذریعے ہمارے اندر کتنا نقصان ہو رہا ہے۔ تو یہ ایک الگ بات ہے کہ اسرائیل نقصان نہیں دکھا پا رہا، وہ نہیں دنیا کو دکھانا چاہتے کہ ایران کتنا تباہی مچا رہا ہے، کتنا تباہی کر رہا ہے ہمارے کنٹری کے اندر۔ لیکن اس ویڈیو سے آپ اندازہ کر سکتے ہیں کہ کتنا اسرائیل کے اندر تباہی ہو چکی ہے، اور یہ بلڈنگز اور یہ ملبہ اور یہ بھاگتے لوگ۔ آخر میں ایک اہم سوال جیسا کہ میں نے پہلے عرض کیا تھا کہ ہم نے ڈسکس کرنا ہے، وہ ہے پاکستان، سعودی عرب اور ایران کے ریلیٹڈ۔ آپ کو پتا ہوگا کہ پاکستان اور سعودیہ کے درمیان ایک ڈیفنس معاہدہ ہوا ہے کہ دونوں ممالک میں سے کسی بھی ایک ملک کے اندر کوئی بھی ملک آ کر چڑھائی کرے گا، کوئی بھی ملک آ کر حملہ کرے گا تو دونوں ملک اس کی جوابی کارروائی دیں گے۔ اور یہاں سے آپ اندازہ کریں کہ ایران تقریباً پچھلے 8 سے 9 دنوں میں سعودی عرب سمیت پورے خلیجی ممالک کو نشانہ بنا رہا ہے، اور یہ سعودی عرب کی خاموشی ہے کہ اس نے ابھی تک کوئی جوابی کارروائی نہیں دی تھی، اور اس نے باقاعدہ طور پر پاکستان کے ساتھ رابطہ کیا اور کہا کہ اس صورتحال میں مجھے کیا کرنا چاہیے۔ سامنے بھی مسلمان ہے اور یہاں اگر وہ نشانہ بنا رہا ہے تو وہ بھی مسلمانوں کو بنا رہا ہے۔ تو ہمارے فیلڈ مارشل عاصم منیر صاحب کی سعودی ڈیفنس منسٹر کے ساتھ ملاقات ہوئی ہے۔ اس ملاقات کے بعد ایران کے ساتھ ٹیلی فونک رابطہ ہوا ہے، جس میں اسحاق ڈار صاحب نے ایران کے ڈیفنس منسٹر کے ساتھ رابطہ کیا ہے اور اسے کہا ہے کہ آپ سعودی عرب کو نشانہ بنانا چھوڑ دیں۔ اور اسی ٹائم سے لے کر اب تک سعودی عرب پر تقریباً 2 سے 3 حملے تو ہوئے ہیں، لیکن وہ حملے بھی ایران نے کہا کہ میں نے نہیں کیے۔ تو یہاں سے آپ اندازہ کر سکتے ہیں کہ خطے کے اندر اسرائیل کس حد تک تباہی پھیلانے کی کوشش کر رہا ہے، اور پاکستان کی طرف سے سعودی عرب کو یہ یقین دہانی کروائی گئی ہے کہ اب ایران آپ پر حملہ نہیں کرے گا۔ لیکن ایرانی صدر کی جانب سے بھی ایک ٹویٹ کیا گیا ہے، اور اس ٹویٹ میں یہ پیغام دیا گیا ہے کہ میں حملے کم نہیں کروں گا، چاہے سامنے سعودی ہو چاہے سامنے دبئی ہو، لیکن ایک شرط پر میں حملے کم کر سکتا ہوں، میں حملے نہیں کروں گا۔ وہ یہ شرط ہے کہ یہ ممالک امریکہ کی مدد کرنا چھوڑ دیں، کسی بھی صورت میں امریکہ کے ساتھ وہ تعلق نہ بڑھائیں، امریکہ کی مدد نہ کریں، تب ہی میں ان پر حملے نہیں کروں گا، ورنہ میں حملے جاری رکھوں گا۔ تو ہمارے فیلڈ مارشل عاصم منیر کی ملاقات کے تقریباً 4 سے 6 گھنٹے کے بعد ہی
सऊदी अरब पर 2 मिसाइल फायर किए गए थे, लेकिन ईरान की जानिब से इसकी तरदीद की गई है और तहकीक भी खुल्लम खुल्ला नहीं की जा रही कि आखिरकार ये हमले ईरान ने किए हैं या किसी और ने किए हैं। तो इससे आप अंदाजा कर सकते हैं कि आने वाले दिन कितना खतरनाक होने वाले हैं। ना सिर्फ ईरान के लिए खतरनाक होने वाले हैं, ना सिर्फ अमेरिका इसराइल के लिए, बल्कि पूरी दुनिया के लिए। अगर हम तेल की बात करें तो पाकिस्तान में भी इस तेल को मजीद बढ़ाया जा रहा है और आपको सुनकर हैरानगी होगी कि मजीद तकरीबन 30 रुपए फी लीटर तेल बढ़ सकता है, और ये आने वाले एक हफ्ते के लिए, मतलब कि 15 तारीख से पहले पहले ये तेल बढ़ जाएगा। और ये तकरीबन 90% खबर सच है और ये हकीकत पर मबनी है। साथ अगर ईरान ने जैसे कहा कि मैं प्लांट्स को निशाना बनाऊंगा, वो प्लांट्स अगर हम खलीजी मुमालिक की बात करें तो तेल से ज्यादा वहां पानी महंगा है। अगर ईरान ने उन प्लांट्स को निशाना बना दिया तो आप जरा अंदाजा करें, इस चीज को इमेजिन करें कि खित्ते की क्या सूरत हाल हो जाएगी। और अभी तक तो ऐसी पेशकश सामने नहीं आ रही जैसे ये अंदाजा हो कि ये जंग बंदी होगी, लेकिन रूस और चीन इसमें अमल दरामद कर रहा है और वो कह रहे हैं कि इस जंग को खत्म किया जाए। लेकिन ईरान और इसराइल अमेरिका की जानिब से अभी तक दोनों तरफ से जो साइडें हैं मजबूत हैं और ईरान अभी तक अपना दिफा कर रहा है और दिफा करना जानता है। बाकायदा तौर पर ईरान की तरफ से यह कहा गया कि हम सरेंडर नहीं करेंगे और ना ही हथियार डालेंगे। हर गुजरते घंटे के साथ एक नई खबर सामने आ रही है और कोशिश यही होती है कि हर व्लॉग में हम आपको 24 घंटों में गुजरने वाले तमाम तर सूरत हाल से आगाह करें। मिलते हैं एक न्यू अगले व्लॉग के साथ, तब तक के लिए वासलाम।